जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, चलो फिर आज आप मन ला कुछ नया कलेक्शन दिखाथों, कुछ हटके कलेक्शन दिखाथों। तो संगवारी हो, ये सब साड़ी लगे हुए हे, अगर इनमें से कोई भी साड़ी अगर आप मन ला पसंद आत होही तो अपन स्क्रीनशॉट करके भेजो। यहाँ पे संगवारी हो, आप मन के जो पार्सल हे वो बुक होवत हे आप मन के पास में जाए के लिए। यहाँ पे हमर स्टाफ जो हे आप मन के पार्सल ला बुक करत हेवे। ये देख सकते हो, कुछ इस प्रकार से होथे हमर पार्सल हा बुक आप मन के संगवारी हो। तो सबसे पहले आज आप मन ला दिखाने वाला हूँ बटरफ्लाई के साड़ी संगवारी हो, जो एकदम ओरिजिनल फेंडी कपड़ा में मिलने वाला है। साथ ही साथ में एमा कांच के ओरिजिनल स्टोन के वर्क भी होए। और हाँ संगवारी हो, ये जो साड़ी है ना, बहुत ही कम प्राइस में, मार्केट से एकदम कम प्राइस में, गारंटी के साथ बोलत हों, एकदम कम प्राइस में आप मन ला मिलने वाला है। ब्लाउज भी फुल हैवी मिलत है संगवारी हो। और हाँ संगवारी हो, अभी एक से एक बढ़ के कलेक्शन अभी दिखाने वाला हूँ, तो वीडियो ला स्किप बिल्कुल मत करू भाई, एकदम लगातार शुरू से एंड तक बने रहू, ताकि जो भी कलेक्शन दिखाओं ओला पूरा आप मन ह देख पाओ, इसे मत हो कि छूट जाए। एमा तीन ही कलर के कलर ऑप्शन आही संगवारी हो, ये आ जाही हल्दी पीला, जो अभी शादी ब्याह के लिए तो एकदम पर्सनली खरीदथे ही, है ना, तो ओकर लिए जल्दी से अपन ऑर्डर बुक कर लो। एमा और जो आ जाथे स्ट्रॉबेरी कलर के, ओकर बाद आप मन ला दिखात हों। ये कपड़ा तो एकदम लाजवाब है संगवारी हो, एकदम मस्त है, है ना, बहुत ही ज्यादा अच्छा है। कपड़ा के जितना तारीफ करो ना उतना कम ही है, एकदम रियल स्टोन आने वाला है। और पता है संगवारी, एला रफ करके भी देख लो, कुछ भी अगर एक भी स्टोन नहीं झरने वाला है। कपड़ा भी एकदम मस्त है और पेपर कपड़ा में ये मिलने वाला है, एकदम शाइनिंगदार कपड़ा है। बस संगवारी, एमा बॉर्डर और छोटे छोटे से बूंदी से यहाँ पे फ्लावर बने हुए आही और एकर जो ब्लाउज के कपड़ा आही ना, वो भी सेम ही आही, अलग कंट्रास्ट में नहीं रहे, सेम मिलने वाला है एकर ब्लाउज के कपड़ा हा। ठीक है, एमा दो तीन कलर हेवे संगवारी हो, वो कलर ला भी अभी आप मन ला दिखा दूँ। ये ब्लाउज में आ जाही बॉर्डर, जेला अपन अपन हिसाब के स्टिच करवा के डिजाइनर ब्लाउज सिलवा सकते हो। चले एकर कलर दिखा देता हूँ अब आप मन ला, कलर भी बहुत जरूरी है। ये मा आ जाही संगवारी हो, ये पिस्ता ग्रीन का, पिस्ता नहीं सॉरी, इलायची कलर हरे। और ये आ जाही बेबी पिंक मा कलर। संगवारी हो, जल्दी से ऑर्डर करो, काबर कि एकदम कम प्राइस में मिलत है। अभी जितना भी साड़ी है डलत है ना, सब बहुत ही कम प्राइस में डलत है, काबर कि दो ही तीन पीस बचे है ना, ओकर नाम से बहुत ही लो प्राइस में बेचत हूँ। तो जल्दी से अपन ऑर्डर कर लो। और ये आ जाही, देख सकते हो, बहुत सुंदर फ्लावर और डिजिटल बॉर्डर वाले संगवारी हो। ये साड़ी तो अभी भी छाए हुए है, बहुत ही सुंदर है, एकदम रियल स्टोन के है संगवारी हो, स्टोन कुछ भी झड़े नहीं। और देख सकते हो, मस्त फ्लावर बने हुए हैं। साड़ी के कपड़ा जो है एकदम शाइनिंगदार है, आप मन ह देख सकते हो, फ्लावर भी बने हुए मिलत है। और एकर जो ब्लाउज के बात करें ना संगवारी हो, ब्लाउज तो बहुत सुंदर मस्त कपड़ा में दे है, डिजिटल प्रिंट में दे है, है ना। देख सकते हो, लगाए के बाद में कुछ इस प्रकार से लगने वाला है। तो जल्दी से बुक कर लो, काबर कि अभी शादी ब्याह मन स्टार्ट हो चुके हैं संगवारी हो। और ये आ जाही ग्रे कलर के और ये आही स्काई ब्लू मा। एमा मात्र तीन ही कलर बचे हुए हैं संगवारी हो, तो जल्दी से आप मन अपन अपन ऑर्डर ला बुक करो। जेमन हमर दुकान आके खरीदना चाहत हो, ओमन दुकान आके भी खरीद सकते हो संगवारी हो। हमर दुकान के लोकेशन है वैभव कलेक्शन, बिरगांव, शीतला मंदिर, निर्मलकर किराया भंडार के पास में। तो अपन आसपास एरिया के हो तो जल्दी से आके हमर दुकान ला विजिट कर सकते हो संगवारी हो। जेमन धुरिया के हो, वो ऑनलाइन में बुक कर सकते हो, हमर व्हाट्सएप नंबर शो होवत है स्क्रीन में। ठीक है, अभी आ जाही अगला कलेक्शन संगवारी हो। एकर कपड़ा भी एकदम ज्यादा सॉफ्ट है, एला पहिन सकते हो, डेली यूज भी कर सकते हो। और एकर प्राइस ना एकदम मार्केट प्राइस से बहुत ही कम प्राइस में मिलत है, ब्लाउज भी फुल हैवी मिलत है, है ना। चलो अब एकर कलर ऑप्शन मन ला आप मन ला दिखा देता हूँ संगवारी। कलर तो बहुत सुंदर सुंदर से है, एमा हल्दी पीला कलर मिलने वाला है और ये आ जाही मेहंदी कलर है, मतलब एकदम डार्क मेहंदी कलर है, काई ग्रीन टाइप दिखथे थोड़ा से। ये देखो, ये रियल कलर है, ठीक है। तो संगवारी हो, पूरा एक बार दुकान ला आप मन अच्छा से देख लो। अगर आप मन वो अच्छा से कलेक्शन देखना चाहत हो तो स्क्रीन में व्हाट्सएप नंबर शो होवत है, जेमा जाके आप मन देख सकते हो। फिर से मिलो नए कलेक्शन के साथ में, तब के बाय।